हाँ, हेलो, अरे यार, तुम देख के नहावा ना यार, तुमन ह। हेलो। हेलो। कहाँ से रे? मैं तो तोला बता रहे हूँ ना जी, अपन नानी के यहाँ हूँ, गर्मी छुट्टी मनाए बर। अरे वो तो महूँ जानत हूँ, ते नानी इहाँ हस, ते बार बार बता के मोर खून काबर जरवाथस बता? हैं? अच्छा लगथे? ददरिया कर गए तू। मैं तोर से ये पूछत हूँ, घर में हस कि बाहर में हस? मैं अपन सहेली घर आए हूँ बैठे बर। हाँ, तो वही काम करत रहा, इखर घर जा, उखर घर जा बैठे बर, वो मैं एती कड़कत घाम में ठड़ा बैठे रहा हूँ तोर से गोठियावत, यही काम है मोर। अरे तो भड़कत काबर हस जी? तोला तो पता है ना, मोर नानी गाँव तोर दादी गाँव एके हरे। हाँ, त मैं का करँव? अरे बुद्धू, आ जा ना त, ते अपन दादी संग भी मिल लेबे, अउ मोरो संग मिल लेबे। अरे हाँ यार, हाँ यार, ये तो मैं भुला गे रहेंव, माँ कसम। मैं आज इच्चे आवत हूँ, आज इच्चे आवत हूँ तुरंत। हाँ, ले नहा के अपन अपन घर डू, हाँ। पाँव परत हँव दादी। खुश रह बेटा, पानी लावत हूँ। हाँ, हाँ। मैसेज कर देथों। अरे रुक ना, रुक। ते इहाँ? उही तो मोर सहेली हरे। कइसे दूसरा ल देख के सकबका गे हे गा? ते जानथस दिनेश ओला? नहीं जानव, नहीं जानव। कोन हे, कोन हे? नहर पार वाले तोर नाना हे ना, ये ओखर टूरी हरे, ये तोर मौसी लागे। मेरे दिल की आशिक की। मौसी हरे, मौसी हरे। पाँव पर ले न बेटा, मौसी ताय।